इदं खोपन भिक्खवे दुःखं मरिय सख्यं जातिपि दुःखा जरापि दुःखा व्याधिपि दुःखा मरणंपि दुःखम् अप्पिये संपयोगो दुःखो पिये विपयोगो दुःखो यं पिच्छं नो लभति तंपि दुःखम् संक्षिप्तेन पञ्चुपादानखण्डा दुःखा इदं खोपन भिक्खवे इदं खोपन भिक्खवे दुःखसमुदयं यम् अरिय सत्यं यायं तण्हा पूर्णोद्भविका नन्दिरागसहगता तत्र तत्राभिनन्दिनी सेयद्धीरं कामतण्हा भवतण्हा विभवतण्हा इदं खोपन भिक्खवे इदं खोपन भिक्खवे दुःखनिरोधम् अरिय सत्यम् यो तस्सायेव तण्हाय अशेष विराग निरोध चागो पतिनिस्सग्गो मुक्ति अनालयो इदं खोपन भिक्खवे इदं खोपन भिक्खवे दुःखनिरोधगामिनी पटिपदा अरिय सत्यम् अयमेव अरियो अट्ठङ्गिको मग्गो सेयत्थिदम् सम्मादिट्ठि सम्मासङ्कल्पो सम्मावाचा सम्माकम्मन्तो सम्मा आजीवो सम्मावायामो सम्मा सति सम्मा समाधि
इदं खोपन भिक्खवे दुःखं मरिय सत्यं जातिपि दुःखा जरापि दुःखा व्याधिपि दुःखा मरणंपि दुःखम् अप्पिये संपयोगो दुःखो पिये विपयोगो दुःखो यं पिच्छं नो लभति तंपि दुःखम् संखित्तेन पञ्चुपादानखण्डा दुःखा इदं खोपन भिक्खवे इदं खोपन भिक्खवे दुःखसमुदयं यम् अरिय सत्यं यायं तण्हा पूर्णोद्भविका नन्दिरागसहगता तत्र तत्राभिनन्दिनी सेयद्धीरं कामतण्हा भवतण्हा विभवतण्हा इदं खोपन भिक्खवे इदं खोपन भिक्खवे दुःखनिरोधम् अरिय सत्यम् यो तस्सायेव तण्हाय अशेष विराग निरोध जागो पटिनिस्सग्गो मुक्ति अनालयो इदं खोपन भिक्खवे इदं खोपन भिक्खवे दुःखनिरोधगामिनी पटिपदा अरिय सत्यम् अयमेव अरियो अट्ठङ्गिको मग्गो सेयत्सिदम् सम्मादिट्ठि सम्मासङ्कल्पो सम्मावाचा सम्माकम्मन्तो सम्मा आजीवो सम्मा वायामो सम्मा सति सम्मा समाधि
इदं खोपन भिक्खवे दुःखं मरिय सत्यं जातिपि दुःखा जरापि दुःखा व्याधिपि दुःखा मरणंपि दुःखम् अप्पिये संपयोगो दुःखो पिये विपयोगो दुःखो यं पिच्छं नो लभति तंपि दुःखम् संखित्तेन पञ्चुपादानखन्धा दुःखा इदं खोपन भिक्खवे इदं खोपन भिक्खवे दुःखसमुदयं यम् अरिय सत्यं यायं तन्हा बोनो भविका नन्दिरागसहगता तत्र तत्राभिनन्दिनी सेयद्धीरं कामतन्हा भवतन्हा विभवतन्हा इदं खोपन भिक्खवे इदं खोपन भिक्खवे दुःखनिरोधम् अरिय सत्यम् यो तस्सायेव तन्हाय अशेष विराग निरोध चातुर पटिनिस्सग्गो मुक्ति अनालयो इदं खोपन भिक्खवे इदं खोपन भिक्खवे दुःखनिरोधगामिनी पटिपदा अरिय सत्यम् अयमेव अरियो अट्ठङ्गिको मग्गो सेयत्थिदम् सम्मादिट्ठि सम्मासङ्कल्पो सम्मावाचा सम्माकम्मन्तो सम्मा आजीवो सम्मावायामो सम्मा सति सम्मा समाधि
इदं खोपन भिक्खवे दुःखं मरिय सत्यं जातिपि दुःखा जरापि दुःखा व्याधिपि दुःखा मरणंपि दुःखम् अप्पिये संपयोगो दुःखो पिये विपयोगो दुःखो यं पिच्छं नो लभति तंपि दुःखम् संखित्तेन पञ्चुपादानखण्डा दुःखा इदं खोपन भिक्खवे इदं खोपन भिक्खवे दुःखसमुदयं यम् अरिय सत्यं यायं तन्हा बोनो भविका नन्दिरागसहगता तत्र तत्राभिनन्दिनी सेयद्धीरं कामतन्हा भवतन्हा विभवतन्हा इदं खोपन भिक्खवे इदं खोपन भिक्खवे दुःखनिरोधम् अरिय सत्यम् यो तस्सायेव तण्हाय अशेष विराग निरोध जागो पटिनिस्सग्गो मुक्ति अनालयो इदं खोपन भिक्खवे इदं खोपन भिक्खवे दुःखनिरोधगामिनी पटिपदा अरिय सत्यम् अयमेव अरियो अट्ठङ्गिको मग्गो सेयत्सिदम् सम्मादिद्धि सम्मासङ्कल्पो सम्मावाचा सम्माकम्मन्तो सम्मा आजीवो सम्मावायामो सम्मा सति सम्मा